भोजपुरी के सबसे बड़ा शेर यानी कि पावर स्टार के आज बर्थडे है। सब केहू भोजपुरी के लोग जानता, भोजपुरी के जे सुनता पूरा लोग जानता। यहाँ तक कि भोजपुरी के साथ साथ पूरा बॉलीवुड में भी पूरा हल्ला बा, चर्चा बा कि हाँ आज पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन है। लेकिन साथ में एगो छोट कलाकार के भी जन्मदिन है, जेकर नाम हटे प्रमोद प्रेमी यादव। तो आज प्रमोद प्रेमी के भी जन्मदिन है। एक के उपलक्ष्य में जौन के आप सभी के चहेते सुपरस्टार हवन या मसूरी लाल कहीं तो मसूरिया, हम तो उतना रिस्पेक्ट ना देनी। पूरा भोजपुरी के साथ साथ बॉलीवुड के साथ साथ पूरा ऑल इंडिया से बाहर भी कंट्री में मालूम चल गई कि हाँ आज पावर स्टार पवन सिंह के बर्थडे है। बात ये से हमारे लाई करत हनी कि जौन बर्थडे विश कइल जाला, जौन सुबह से लेके 2-3 में विश भई रही तो कोनो बात ना रहा। लेकिन अभी टाइम देखी कितना होता, 7 बजे। ई एकर मतलब विश जौन भइल बाटे खेसारी लाल यादव जौन पावर स्टार पवन सिंह और प्रमोद प्रेमी यादव के विश कइले बाड़न, 6 बजे के करीब वो विश कइले बाड़न। त का सुबह से 12 बजे रात से लेके 6 बजे तक का खेसारी लाल यादव के टाइम ना रहे विश करे के, कि विश करे के मन ना रहे, केहू के दबाव में आके ए बेरा विश कइलन। ई का दिखाई जौन लोग चाहता, जौन भोजपुरी इंडस्ट्री के लोग चाहता कि हाँ खेसारी पवन एक बाड़न, लेकिन यहाँ पर देखत नइखन, एक नइखन। यहाँ पे साफ साफ साबित होता तारा विश कइला से या ना कइला से पावर स्टार पवन सिंह के कुछ छटियो बराबर टेढ़ कुछ ना होई। तारा मालूम बा यहाँ तक ले बॉलीवुड के सुपर डुपर हीरोइन के साथ उनकर आज 5 करोड़ के गाना आवता। आ ना पाई गाना में कुछ मिक्सिंग में यानी कि वीडियो एडिटिंग में कुछ प्रॉब्लम रहे, एकरा से लेके गाना अभी तक ले नइखे आई। गाना मार्केट में वायरल भी हो गइल बा और तू 1 घंटा बाद ए बेरा विश करत तारा। ये हुआ अस्तित्व खत्म हो जाई बेटा, अस्तित्व खत्म हो जाई, बुझाइल। तारा विश कइला से या ना कइला से पावर स्टार पवन सिंह के झांट बराबर टेढ़ ना होई। ठीक बा, अपन विश अपना लगे रखा। ये बड़ा विश करा तारा, गाड़ में रहत रहला दिन भर। यही कहबा कि हाँ हम मेरे बड़े भाई हैं, मेरे पिता समान है। लौड़ा का पिता समान है रे भोसड़ी वाला। ई सब भोजपुरी इंडस्ट्री में चलत। आप सभी विश करने की कइले तो कमेंट कर कर विश करी। पावर स्टार पवन सिंह का आज बर्थडे है और भोजपुरी के सबसे महंगा सॉन्ग यानी कि भोजपुरी के लगभग 4 करोड़ रुपया लागेला फिल्म बनावे में, 3 करोड़ 4 करोड़, लेकिन पहली बार भोजपुरी में 5 करोड़ रुपया के गाना होता। आप सोच सकत नहीं कितना बड़ा स्टारडम बा। 10 करोड़ रुपया के शूटिंग भइल बा, 10 करोड़ रुपया के गाड़ी से पावर स्टार पवन सिंह जी ये गाना के शूटिंग कइले बाड़न। सोच सकत नहीं भारी लेवल यानी भारी बजट के सॉन्ग बाटे, आवते आवते पूरा वायरल कर देवे के बा। गाना आ भी सकता आज और नइखे आवत तो सुबह में कल रिलीज हुई, लेकिन आवते आवते गाना के ट्रेंडिंग पर लागे बा और सबसे बड़ा सॉन्ग बना देवे के बा। सॉन्ग के सनी लियोन यहाँ पे केक खियावत नजर आवतरी, जोन के यहाँ पे स्क्रीन पर देख सकत नहीं आप सभी। तो रेलाई किसन लगल और रेलाई के जरूरी बा कि ना पूरा भोजपुरी इंडस्ट्री के मालूम बाटे, पूरा वर्ल्ड में मालूम हो गई। लेकिन आज खेसरिया के बार मालूम चलल कि हाँ 2 भोजपुरी के लोग के जन्मदिन है। ऐसे ही पावर भोजपुरी के प्यार दुलार बनाई और कमेंट कर बताई। हम मिलते हैं नेक्स्ट